जय झूलेलाल। मुंहिंजो नालो नेत्रा गुरबानी आहे ऐं मुंहिंजी आखाणीअ जो नालो आहे चालाक गीदड़। हिकु गीदड़ खाधे जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो, पर उनखे कुझु बात न लॻो। सुबुह जो जीअं न उमेद थी, उहो पंहिंजे घर ॾांहुं मोटियो। तॾहिं हुनखे हिकु वण ते हिकु कांउ ॾिसण आयो, जंहिंजे वात में लोले जो टुकड़ो। गीदड़ दिल में ख़्यालु कयो त चालाकी करे मूर्ख कांउ खां इहो लोले जो टुकड़ो फुरे वठां। तंहिं करे हिन कांउ खे पॾाए चयो, अरे तूं त ॾाढो सुहिणो आहीं, तुंहिंजा पर केतिरा न चिल्केदार आहिनि, तूं ज़रूरु सुठो राग ॻाईंदो हूंदे। महिरबानी करे मूंखे पंहिंजे राग जो मज़ो न वठाईंदे। मूर्ख कांउ फूंड में भरिजी जहिड़ो वात खोले कां कां करण लॻो, तहिड़ो वात वारो लोले जो टुकड़ो अची पट ते किरियो। गीदड़ लोले जो टुकड़ो खणी खाईंदो ख़ुशि थींदो हली वियो। नसीहत: कूड़ी सारा ते पॾिजण न घुरिजे।